ही आऊं छा थो कयां। मुझे बदले वारी बाहि खे मुर्क जे कुंवार वारे रूप उजाए छॾियो। मुर्क जे सूंह अॻियां मूं हथियार फिटा करे हार मञे वरिती। हिन सां त मूंखे घणो ई हिसाब करणो आहे। हीअ उहा ई हठीली मुर्क आहे जंहिं पंहिंजे खूबसूरत दोस्त अॻियां मूंखे बेइज्जत कयो हुयो। उहा ई आहे, लफ़्ज़ लफ़्ज़ याद आहे, कुछ भी ना है विसरियो। नवाब जो पुटु हुजे के रैस जो पुटु, पर मुखे तोखा नफ़रत तो जड़े मेरे मन वाले खे मां पंहिंजी चप्पल भी साफ न कराया। ॾिस मुर्क, अज पंहिंजे हुस्न जी हार ऐं मुंहिंजी दौलत जी जीत ॾिस। मां उहो साॻियो ई रोशन आहियां। जंहिंखां तूं नफ़रत कंदी रही आई। तोखे पंहिंजे हुस्न ते नाज़ हुयो न। तो वटि सूंह खां सवाइ ॿियो आहे बि छा? कातिल अदम बस न। अज दौलत जी ताकत जो एहसास थी न, तू मजबूरन जी मंडीअ में जिन्स वांगुरु विकामी वई न। कीअं बेवसीअ जी मूरत बनी वेठी आई। दौलत अॻियां हुस्न जी हकीकत इहा अथई। तो पंहिंजी ज़हरीली ज़बान सां वेहो गाशो आहे नागड़। थोरो पंहिंजे अंदर में झाती पाए ॾिस। इहो उहा ई मुर्क थी जेका काल तुंहिंजे अखियूं मिलाए ॻाल्हाईंदियूं। अज तोखे शिकस्त शर्मिंदो कयो आहे न। दौलतमंदन जी अदालत मां मिलियल सज़ा खे क़िस्मत जो फ़ैसिलो समझी कंधु न झुकाए। ॻाल्हाए, चुप छो आहीं? रड़ियूं करे रोई छो नथी? अॼु ॻाल्हाए बि नथी सघी न। दौलत जी काती कपे छॾी न तुंहिंजी ज़बान। हिक मामूली छोकिरी थी हमेशा तो पंहिंजे वित खां वॾो ॻाल्हायो आहे। जॾहिं बि मां तोसां मोहब्बत भरियो ॻाल्हायां, तो पंहिंजी ज़हरीली ज़बान सां वेहो गाशो आहे नागड़। तो मुंहिंजी कुंवार बणजण खां हमेशा मौत खे वधीक पसंदि कयो हुयो न। छो बणी आई मुंहिंजी कुंवार? हाँ? तूं ज़िद ऐं दिल जी बाज़ी हाराए वई न। ॿुधाए कंहिं खटियो, अमीरी या गरीबी?